वाह पवन भैया वाह, पूरा 2025 के मोहर लगा दल कि अब केहू ये 2025 में ना टिकी। काहे कि पवन सिंह के पियर फराक वाली 2 के पोस्टर आ गई भैया। इनमें तमाम बात होई आ इहो बात होई कि आखिर अनुपमा यादव के काहे ना गावल गई है पियर फराक वाली 2 में। काहे कि पियर फराक जौन गाना बा इतना बड़ा हिट बा, इतना बड़का लेवल बा, तो सब बात पर चर्चा हुई, वीडियो में बना रहलू। सबसे पहले कहें पावर स्टार पवन सिंह के बहुत बहुत धन्यवाद। ऐसे बहुत बहुत धन्यवाद काहे कि पावर स्टार पवन सिंह आज से कुछ दिन पहले से इतना ज़्यादा एक्टिव हो गई बड़े, इतना ज़्यादा एक्टिव हो गई बड़े कि सब लोग घन चक्कर में पड़ गई बा कि आखिर पवन सिंह करे के का चाहता रहे। एमएमबी रिकॉर्ड से पावर स्टार पवन सिंह के गाना आवता पियर फराक वाली 2। भैया ये गाना के बात करब तो ये गाना लिखल आशुतोष तिवारी के। आशुतोष तिवारी के बेहतरीन राइटिंग के पूरा भोजपुरी दीवाना है, पूरा भोजपुरी के लोग जाने ला कि आशुतोष तिवारी का लिखे ले, केगा लिखे ले। आशुतोष तिवारी जब भी लिखे ले तो एकदम भोजपुरी में तहलका होला। अब फिर से आशुतोष तिवारी जौन बा कि पियर फराक वाली 2 लिख दिल बड़े। अब पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज, सही सुना तनी रउआ सब, पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज गौले बल गाना के। और ये गाना के चर्चा इतना ना ज्यादा मार्केट में बा, इतना ना ज्यादा ये गाना का दबदबा बा, जौना के लेके हमनी सन के आज बहुत दिन से चिल्लात रही सन कि आखिर पियर फराक वाली 2 पवन सिंह के कब आई। अब फाइनली पावर स्टार पवन सिंह पोस्टर रिलीज करवा दले एमएमबी रिकॉर्ड से। हम बता दी भैया कि इनमें साथ में काम करने वाली पावर स्टार पवन सिंह के जे साथे काम करने वाली सोना पांडे। सोना पांडे कोनो परिचय के मुताज नहीं थी। सोना पांडे बहुत सारा गाना पवन सिंह के साथे करने वाली। अब फिर से पवन सिंह अपना जीवन के, हम बता दी कि पियर फराक वाली जो गाना रहे पवन सिंह के जीवन के एगो अलग मुकाम, एगो अलग लेवल बा वो गाना के। वो गाना के पार्ट 2 में जौन बा कि सोना पांडे के काम दिहल एकदम परफेक्ट लागता कि इहो गाना जौन बा कि 500 मिलियन प्लस जाई। अब पवन सिंह ऐसे भी पावर स्टार पवन सिंह के गाना के इतना ज़्यादा चर्चा रहा, इतना ज़्यादा डिमांड रहा। अब पावर स्टार पवन सिंह कोनो गाना के अगर 2 बनावे ले तो पवन सिंह के कहना हो कि 2 बनाएंगे तो उससे ज़्यादा बेटर बनाएंगे, उससे कमज़ोर नहीं बनाएंगे। अब पावर स्टार पवन सिंह 2 बनैले बड़े तो तू लोग समझ जालो जे बहुत बड़ा बेस्ट हुई, अब बहुत ज़्यादा बेस्ट हुई पावर स्टार पवन सिंह के गाना। प्रियांशु सिंह के म्यूजिक बा भाई, प्रियांशु सिंह यानी आशु प्रियांशु के जोड़ी। आशु प्रियांशु के जोड़ी, पावर स्टार पवन सिंह शिल्पी राज के जोड़ी, और पावर स्टार पवन सिंह और सोना पांडे के जोड़ी हमेशा भोजपुरी इंडस्ट्री में एगो अलग लेवल कायम करेला, एगो अलग लेवल अपन सेट करेला। जब भी पवन सिंह के गाना आवेला तो चर्चा के विषय बनल रहेला कि साथे शिल्पी राज गौले बड़ी तब बेहतर हुई, चाहे साथे म्यूजिक प्रियांशु सिंह दिले वाले तब बेहतर हुई, चाहे आशुतोष तिवारी लिखले वाले तब बेहतर हुई। तब भाई एकदम तो गाना बेहतर बढ़ रही बा। ये गाना पर बहुत ज़्यादा बतियावे के का बा, ये गानवे बेहतर बा पियर फराक वाली 2। काहे कि गाना आवते हमने सन के एकदम ओकर रिव्यू बनावल जाई, ओकर एक एक बात पर चर्चा कल जाई कि आखिर एक गाना के इतना ज़्यादा प्यार दुलार, इतना ज़्यादा डिमांड काहे रहा। बाकी पावर स्टार पवन सिंह के साथे ये बहुत ही अच्छा हो रहा बा कि टाइम पर बैक टू बैक प्रोजेक्ट आ रहा बा। तब पवन सिंह के चाहे वाला जे भी पावर स्टार पवन सिंह के पसंद करेला वो लोग से हाथ जोड़ के विनती बा कि भाई गाना के पोस्टर आ गई बा, गाना आवते तबाही लिया देवे बा। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी रहुआ सब। चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी। भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले रहुआ सबके चैनल पर मिलेला। नमस्कार।